लइका हो गे ईमान से। का करबे? हमर घर एक तो कोनो काल में अब्बड़ दिन ले 30 लइका। अतका हमर घर जहजात हे, अतका जहजात हे गा। लेकिन का बताओं कइसे, हमर घर डोकरी देखबे तभो उही हाल हे। हमर लइका मन ला देखथों तभो उही हाल हे। अब महूं कतेक ला संभालूं, मोरो उही हाल हे। हैं? त हमन सब्बो चारों झन एके कदर के हो गे। अतेक अकन चीज हवे, लेकिन कोई काम के नहीं हे। टूरा ल देखथों त लेड़गाच बरोबर दिखथे, टूरी ल देखथों त लेड़गीच बरोबर दिखथे, ओकर दई ल देखथों त वो जुंगही हे। हैं? फेर को जनी कते तहन, "ऐ कहाँ हस वो?" कते तहन चल देथे कथों ईमान से। एक तो ले दे करके पारसनी गली ला देखे रहे तभो ल भुलाइल हो जाथे। 20 रुपया भैया, ये लक्ष्मण नेताम की तरफ से। आई, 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 आई। लई फूट गे का वो? ये का जवानी छाहे दई, हा उमर में डोकरा ला। ये दई नी सकाय वो। ये डोकरा, का तो जवानी छाहे वो? हैं? काय? मने हम मड़वा नाचत हस। ए डोकरी, ईमान से सुनत हस? का हो गे? अरे मैं गली दहन के। आई? हाँ? ते हवो? मैं हाँ। तरी दहन के? गली दहन के हवो, तरी दहन नहीं। तो उसने करा वो? वो ओकरे सेती तोर कान में काय गोंजाय हे वो एला नहीं। आई? कनघवा हे का नहीं हे डांटे? यहाँ उमर में हो जाथे अपने अपन। कैसे हो जाए? कान ना ठेठा गोंजा जाथे। ईमान से मैं तुमन ला संभालत संभालत कैसे संभालों कथो गौ की? हाँ, तोरो चरित्र ला देखत हों, रंग रंग के गोठियात हस, कति दहन बुढ़ात हस वो। तीन पनहा बीत गे हे। त कैसे हो गे वो तीन पन? तीन पनहा बीते हे, हाँ। एक पनहा बाँचे हे, तोर उमर ला देख। त का हो गे? का हो गे करत हस? बताबे त तो। एको झन ढकेलही ना। ये दे, नाती टूरा मन ह, हाँ। ममा दाई कहात रहिस। तोला? त? तोला ममा दाई कहात रहिस हे वो? ममा दाई कहात। तोला? त? तहन ते कइसे कहे? मैं काय कहूँ जी? कइसे? वन, टू, थ्री, अइसे कहूँ। ते हा वन, टू, थ्री। अउ इहाँ के जतका कुंवारा टूरा मन हे ना, हाँ? मोर डहर ले एक चुम्मा फ्री। अरे! वो टूरा मन ला ते चुम्मा दे देबे त मोर बर का बाँचही वो? त ते ह नी सुहास वो, डोकरा हो गे हस। ये सता। एक दिन गोड़ हाथ ह पिरात लगर दे, कहूँ जांगर ह नी चले। का? लाइन ह नी हे, तेल पोनी माढ़े गा। माचिस ला मार दे, अंधियार में नी सुतो कहिथों त। ओंगन तेल में धुन गिरिस। नी चले, टूट गे हे। भरीच हो जात हस का वो? ओंगन तेल में चुपरो वो। बने कहात हस वो। धुन गिरिस लान दो। गिरिस लाना। हैं? ए सुनत हे? हाँ? एक तो मैं तुंहर मारे परेशानी हो गे हों। मोर मारे का परेशानी वो? हैं? तोला का चाबे कुदात हों, का दतैया ढिलाय हों? हैं? सरी दिन सुहाय वो, डोकरा तोला, अब बस्सात हों, अब बुड़की हो गे, अब भैरी हो गे। अई उही चलत महूँ कहात हों वो डोकरी, अभी सब ल नाती टूरा मन मोला अइसे कहात, अइसे कहात हे कहि दे, हैं? अउ मोला काय कहात हे? तोर ह नइ सुहात डोकरा कहात ले। अई, अभी तो मैं जवान हों डोकरा। Yes, yes, yes. I my darling केहे सही लागत हे ईमान से। तोले मैं छोटे नइ होत हों वो। हाँ। 25-30 साल के। हाँ, बहुत हे। अभी तो मैं छांट के निमार के दौड़ा के डौका बनाहूँ दई। कोन हाबो गा? ये धाबे। ईमान से। यहो तो पुरोत आ रहे कस लागथे बाबा। उदंत हे उही ह तो वो। वो तो उलगत होही, पेरा उलगत होही, नी सका। नहीं, पेरा नी उलगत हे अभी। बनाहूँ तेल का अलवा जलवा। अइसे, त काय अलवा जलवा बनाबे तो बने असन मन खड़े हे। हाँ। ईमान से। हे नी? ये तो वो, काय? इस बुतम नी भुलाय रहा। हाँ, हाँ। ए सुन ना। टूरी टूरा मन ला तक देखे मैं उनकरे सेती तोला कहात हों वो। टूरी टूरा मन कहाँ हे? बलात हों। अरे ये जाम बे। अरे यार ए। ये जकलही टूरी कते दहन गे हे वो। अउ वो टूरा ह। अरे ये ले ना। कहाँ बेटी जाम बाई रे? टूरी खोरी, हैं? अरे एको कन तो बने के कपड़ा लत्ता, अब ये भाई, तोला गदा गद दे नुकारे, ओकर लुगरा ल बने नी पहिनास वो। जाहूँ का रे? मोर संग जाहू का? आना, आना। अब वो ये हे। आना, आना, आना। काय, काय कथे वो टूरी ह वो? सिखाहू का मोला? ये दादा। हाय, सिखाहू। ये दाई। ये टूरी। तो निरमा साबुन नी मिलत हे, इसने पहिरही कपड़ा ओन्हा ला। हाय? ये दाई, ये दाई। सोचे लेड़गी रे। इसने टेड़गा, तोर दादा, इसने टेड़गी। आना, जाओ रे, जाओ, आओ, आओ। एके गुर के लाटा हे। जाम बाई, बने बने रह ना यार, कइसे करथस तैं? अबे टूरी। बने पहिन बेटी, ओन्हा चंद्रा ला। ए जाम बाई। ओ, वाह, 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 वाह। अरे नीचे कर रे। कति दहन बाढ़त हस रे? ये सोच, अब फेर तो कइसने मोर मनता भोगा जात। मारे तेनी, ते हे करस वो। मोर डौका कते हे। ये दही। मोर डौका कते हे। ये दादा। करम ने फाट के का। तो डौका? डौका। अब वो ये। उसने नहीं कहा ए, बेटी। काय कथे? काय कथे वो? वो डौका ए, कथे दादा। अब वो ये। ये ले बेसराम भाजी खा होय हो का वो? तभी टूरी के शादी नहीं होय हे वो। अब ये कते का डौका पा जाही अजरंग ले। ये दे मोर डौका, मोर डौका, मोर डौका, मोर डौका, मोर डौका। मार गारी खवाबे तू खाही। ये टूरी डौका दे। अरे खवादार ईमान से। जेने ल पाही तेने ल उसने कही वो। मोर डौका, अरे, मोर डौका, मोर डौका, मोर डौका। अरे, ए टूरी पागल, पागल। नहीं हो, मोर डौका। देखे गा भाई, मोर टूरी के हाल हे। अउ कोन जनी दादा मोर टूरा का हाल हे, त मोर का हाल रही कर मन के संभालत ले। अउ कहाँ टूरा लेड़गा नइ आत हस रे? हाँ, हाँ, जरी हे तो उसने हवा, तीसरे लइका में। अभी ते टूरी देखत हे। ये टूरी। ईमान से मार डारिस। गौकी रे, खोरी हस ते खोरी हस, लेकिन भारी उपरी तक वो हत्ते हरे। गौकी। टूरा ल बला ना वो। अरे ये लेड़गा नी सुनस का रे? अरे यार ए। बने बने रखे बेटी। टूरी भाग रे। भट्ठा जाबो का? भट्ठा, भट्ठा कोती जाबो, चल ना। भट्ठा जाबो, भट्ठा। बढ़िया जोड़ा ल परी सोझिया जाबे। अरे। बूता जाबो कथों, बूता। कहाँ बूता जाबे रे? भट्ठा बूता। भट्ठा बूता में काय करबे उहाँ? कोइटा बनाही? आठ दिन के नहा नहीं है, दुखा ही है। कोइटा बनाए लेगी तोला। ईंटा खपो ले लाथे। टूरा ला बलावो। अरे कहाँ हस रे टूरा सुर का रे? का तहने हुआ? पैसा पाए, पैसा पाए, पैसा पाए। येला काय करबे रे? पैसा, पैसा। पैसा है? हाँ, पैसा। भजिया लेबे जा, भजिया, वो दे, भजिया वाली कर जा। हरामजादी, ये पैसा का तो दाई डौका, दाई डौका, दाई डौका। दाई डौका तो मिही हरों वो। तो ते कैसे अंते तंते का था? इवा मुंह अंते तंते हो जात हे, देख रहा हूँ। अरे जकलही, ते सीधा नहीं रहत रे। अब तो मुंह कान कैसे करत रहत हे? भारी ऐंठत रहत। टूरी चुंदी ला मारे फोड़ते रे। बाबा रे चूहा। चल यार, पढ़े बर जाबे, नहा का। माटी तेल ला डार दे टूरी टूरा बला ना वो। काय वो? वो टूरा बला ना। कहाँ जाती से टूरा हकत हो? अरे आ ना रे टूरा। तें कहाँ गे रहे रे? हैं? कहाँ गे रहे? तोर आँखी फूट गे रिहिसे, कहाँ गे रहे, तें नइ देखत रहे? मोर आँखी फूट गे रिहिसे? अरे मैं तोला पूछत हँव, अतका देरी तें कहाँ रहे रे? तोर आँखी फूट गे रिहिसे, मैं कहाँ ले आतेंव, देखत नइ रहे। त तें कति ले आए तेला मैं काला देखहूँ रे? त तोर गलती, मोर गलती नइ होय। ए जाम बाई। काय डौका? ये? वो ह तोर बहिनी ए रे। बीच बीच में डिस्टर्ब मत करे कर, पूछ दूहूँ तोला, बता देथँव। ए जाम बाई। काय ग? सुन ना। हाँ। तोला देखे रे कइसे कइसे लागथे? अरे वो तोर बहिनी ए रे। वो तोर बहिनी। त मैं नइ जानत हँव मोर बहिनी ए तेला। त कइसे, कइसे, कइसे गोठियाथे? देखो, देखो, देखो। ददा, काय? बचपन के संगवारी ए। अरे तोर बहिनी ए। काला कथे बहिनी? ओह नइ जाने। जाम बाई, बइठ ना। काय डौका? कइसे कथस तें हर रे? खाली डौका, डौका। के जाओ रे? नहीं, धान ह नइ बत रहे। सुन ना जाम बाई, मैं कइसे कहत रहेंव बता। बता ना। मारबे तो। त नहीं, नइ मारहूँ। ए ना, जानथस। बता ना। ए कन्या ठीक नइ हे। एकरे, एकरे। त तें ह पंख ले उड़न जाबे, कइसे खड़ा रहिते त भला मारते वो, ते उड़न के हस त मैं कइसे? सुबह से नइ मारो, खड़ा होबे त मारहूँ, ठीक हे? ए ददा, कइसे मार देस तें मोर दाई ला? कइसे मार देस? फांसी टांग दूहूँ तोला बतात हँव। जादा बात करथस तें, हैं? हैं? ए दाई, ए दाई। तापे हे, अतका तापे हे, यहाँ उमर हो जाता ले नइ छोड़ा। फांसी टांग दे कहूँ ददा ला। हाँ, हाँ। चिंतात रही, हुदरत रही, ए डोकरी, नींबू चाप दे, पी पुआ काही बुढ़ौना। ए ददा, नींबू चाट ले, अउ तारा मार ले। चलो बे, जाबो पिए बाबा। माँ कसम तोड़ दे, नइ पिए हँव। कहाँ जाबो रे? पिए बा। काला रे? मैं का जानँव? ते नींबू चाट ले कहत रहे दई बा। कहाँ थोरे टूरा? चटकन चटकन बखोरथों तभी याद आ जाथे तोर। आघू तहन आँखी ते चेथी तहन हो जाथे। अपन दारी खाली मारथस रोहिणी का। अच्छा? त ते मोला कहाँ एती लेगत हस जबरन के? त दई कइसे उसने तुतारी मार देत रहे, ले बता। अरे तोर दाई के बात मोर अलग अलग हे। अउ तोर लइका मन के बात अलग हे रे। हाँ, त चल, चल आ जा, हमन तुतारी मारे जाबो। महूँ आत हँव, रुक ना। चल। कति जाबो? ये देख, बड़े दिखत हे। रख, रख, रख। अतकी मतकी दे, जादा। अब वो ये वोटर री, ते वोट, वोट देखत रहिबे, टूरा अउ टूरी ओती गे हे तेला, नीना ना सोते हम वो। ओ, इधर, अरे भाई के, भाई के। मोर कुलक मांस ला झर्रा डार दे रोगी। इधर इसलिए करे बेटा। काय रे? कुलक मांस ला झर्रा देते। कुलक मांस ला? हम तो अरे, बगला उतार के का रे? अरे, चुप रह, बस साथ हे। बोला, बोला, डब्बा का मेरे। कइसे? काय रे? नहा खोर स्कूल जाहू, कहाँ गे रहे रे? मैं नइ जाँव, जा। वो दिन कर रहे हो, स्कूल ला बंद कर दे रहिसे। एतवार के गे रहे हो। एतवार के गे रहे? त? एतवार के? बहुत बेला गे रहे हो। देखा, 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 2 बज गे। पूछ ले रे, बुआ। एक दिन हो गे रहे हो भाई। हम कति दिन गे रहे? शनिवार के 1 बजे गे रहे हो। ले। बंद स्कूल आ। देखे। मोर दिमाग खराब रहिसे। त ना, मास्टर के अगर मोटरसाइकिल ला पंचर कर दे, ओकर घर में जाके। का खाए रहे वो? त मोर गलती हे, मोर गलती हे, छुट्टी करी तरा। सुबह स्कूल लगथे, नहीं तो मोर गलती हे, मास्टर ला नहीं गलती हे। हमार गलती हे रे, टूरा तुमन ला बियाहे हन, टूरी अउ टूरा से। ये नाम दे दे रे। ले दुआर, ले तो, ले तो। एती आ तो, घुस तो गा। काय? अब ते कब कब जाथस या? पढ़े ल कब कब जाथस? ओ कहूँ जाना, तोला का मतलब ओकर से? मोर से बात कर। अब सुन ना, एक कन महूँ सुनात हँव, एक कन। चल जी, उधर तू में दे। एक कन हमर दूनों डोकरी डोकरा के बात हे, ये घर सुनता बात हे, मैं बताऊँ। एक तो हमर करते का कन चीज हे नी, तहूँ लेड़गी, टूरी टूरा मन लेड़गा, मैं ह एक कन बने हँव। बने त कहात हँव, हैं? त सुन ना, मैं अइसे कहात रहेंव, पंथी ते टूरा बर एको झन टूरी खोज के लानतेन का, कहात हँव डोकरी, हैं? हैं? लेड़गा। अउ ओकर ददा हे टेड़गा। हैं? ये जान दे, जाना रे डोकरी दाई, चाय बना दे। अब वो काय हुआ? हम करबो, हम करबो। देख तो, काकर संग करबे टूरी? काकर संग रे? अरे दूनों झन तो भाई बहनी हो रे, टूरा हो, टूरी अउ टूरा। त काकर गलती? तुम्हें इसने मरना है तो सुन ना, तुमन उसने जेर आओ है, अउ मैं ना ये लानत हों ट्रैक्टर ला। हाँ, दूनों झन के कनिहा म बांधे तिरहू में। Hello, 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 hello. तो तुमन एकरा काय करत रहे? ये दाई, सुन ना वो, मैं सांप के चुंदी ल खूंदे हों, सांप के चुंदी ल खूंदे हों। सही मजाक नहीं कर। नर जान भाई, जान भाई पूछ ले। हाँ। तो जाम बल नहीं बने। एक जगह नबो ना, कैसे जाम बल? एक जगह मस्त खेलबो, एक जगह कमाबो। हाँ, हाँ। नहीं बने। तब मैं नहीं जानूँ, मोर बाबू चलान तब फिर। ले, मैं ना। चल बे, एती हट, साले, खाली मोर मा, मोर मा। मोर हवे, मैं तोर हवे जाई। मैं बड़े भाई हरों। ते बड़े अस, साले सुरपनखा। ए दे वो, भांवर पराबो, देखनी देखी, अंगूठी, सगाई, सब रसम ले एक साथ करबो। ये जाम भाई। कोन ह दिही वो? सुन ना रे। जानबूझ के अपन बेटी ल ढकेलही। मोर बिहाव ल होन दे रे। तहन ना तोर बना। मोर ले बड़े वाला हे डौका खोजबो। हैं? अउ ना। अउ मोर बरात जाबे नहीं रे? बरात जाबे? हाँ, तो फिर 10 रुपये दे। पहिली लड़का च खोजे ल जाथे। अरे, काय? हाँ। ते सुघर घर में रहे रे बेटा, नहा के ना? हाँ। है नी? हाँ। अउ मैं तोर बर लड़की देखे ल जात हँव, एक नंबर नानहू रे तोर बर ठक के साथ। श्रीदेवी। Second hand. अरे, नावा लान दे। बिल्कुल बेटा, एरे गेरे नी लानों रे, महूँ हा। सुन ना, काय? ये बता, सेकंड हैंड अउ नावा तोला फरक हे नहीं? अरे, सेकंड हैंड नी लानों रे, नावा लानहूँ। नावा लानबे ना? हाँ। त सुन। काय? ओकर दू ठी हाथ रहना चाहिए। हैं? दू ठी गोड़, दू ठी आँखी, एक ठी मुंह, एक ठी नाक। अउ तोर के ठन हे रे? मोर, हैं? मोर जतना हवे ततका तोला बताए हँव। ले ठीक हे, उसने च लानहूँ बेटा। उसने च ला। है नी? अउ सुन ना। काय? पर्री वाला लानबे, बिलई अंधियारी में घलोक नी दिखही। अंधियार में नी दिखे? त? का हरे? बिलई वाली हे। बड़ा विचित्र बात हे रे। त सुन ना गा। काय? मोर एक ठन डिमांड हे। काय? मैं बरात ना, हाँ। हवाई जहाज में जाहूँ। हाँ रे, तोला हवाई जहाज में लेगहूँ बेटा। सही में? हाँ हो। ले त फेर जल्दी जा। हाँ, ले जा। त इति ले चल। ले जा। निकल ते निकल। अब ये टूरी ला नहीं, कोनो तन झन जाए, राखे रहे। ले ना, जामबाई में ना। हाँ। ओ कैमरामैन वाला करा लाना, थोड़ा बुलात हे। हाँ, अच्छा, ले चल। कैमरा लगाबो। हाँ, बिल्कुल लगाबो बेटा, एक नंबर के रे। हाँ। तोर बर तो आनी बानी के, चल। ए कैमरामैन, फोकस करो। अरे जामबाई, चला रे। अरे जामबाई, तोला देवता चाहिए रे, त ते का लेबे रे? का लेबे रे? साले देवता मन हा कुकरी मांगथे, बोकरा मांगथे, ते का लेबे रे? बेंगवा लेबे? त बता नहीं सकस बेंगवा लूँ कहिके। अरे जामबाई, एती आ बे। अब मोर शादी हो जाही, ठीक हे? त ना, कुआं में तें रहिबे, अब मैं छत ऊपर में रहूँ, ठीक हे? अउ ना, मोर शादी में ना, ते मैं जानत हों ते अब्बड़ जलनखोरी हस ते हा। अरे जामबाई, मस्त दिखत हस रे। सही जामबाई, मस्त दिखत हस। लड़का खोजे बर तो निकले हँव। अब एरे गेरे जगह तको नहीं मिले लड़का मन। गांव तीर के लड़का ला किराए में लानहूँ त गांव तीर वाला मन सब जानत हे, अरे ये तो फलाना। नहीं, गांव तीर के नी लानों, एकर ले सीधा निकलथों मैं रायपुर। आए बर तो आगे मोटर स्टैंड, लेकिन इहाँ एक झन मोरो पुराना पुराना दोस्त यार रहिस, लोकेश साहू के नाम से जानत रहेंव, लेकिन हे कि नहीं, ये ते पहिली पता कर लेथों, इधर रहत रहिस। चल भाई, मैं तो ऑफिस आ गया हूँ। मैं देखूँ ये लड़का मन कहाँ हे। रुक तो जरा फोन कर दो। ए, हेलो, गिलेश्वर। हेलो। कैसे यार, ऑफिस कैसे नहीं आए हो? अच्छा, कहाँ गए हो? नाचा? नाचा में गए हो? मतलब आज कोई नहीं आए हो? नाचा में आया हूँ भाई। मैं इकल्ला कैसे करूँ? बिजी हूँ यार काम में। काय करूँ? ले चल, मैं भी भाई ऑफिस ला बंद कर, मैं भी चले जाता हूँ। हाँ भाई। ये ताराचंद हवस का जी? हव गो। अरे यार, तोर से मोला एक कन बात रहिस संगी। काय बात रहिस भैया, बता ना जी। अरे अब्बड़ दिन के बाद में आए हों, महूँ ल गोठियाए बर तोर सन में थोड़ा यह भी लगत हे। कैसे? हैं? कैसे? सुनत, ते तो जानत हस। हाँ। हमर कर अब्बड़ अकन जायदाद हवे। हाँ, हाँ। है नी? हाँ। अउ मोर करा मोर बेटा हवे, ते तो देखे हस, वो तो लेड़गा हे। लेड़गा हे, अउ तोर बेटी तलो लेड़गी हे का जी? लेड़गी हे। हाँ। है नी? हाँ। अउ मोर बाई ल तको देखो, कोई हाल हे। वहू ही हाल हे, हाँ। मैं एक झन आप बताऊँ, मैं थोड़ा बहुत टेड़गा हो गया हूँ। हाँ, हाँ। है नी? हाँ। त काकरो कर झन बताबे भाई, तइसने बात बताहूँ। काय बात बता ना जी? बताबे त नहीं ना? नहीं बताऊँ, नहीं बताऊँ। देख भाई, किरिया कोस खा ले। कैसे किरिया खवाथस जी? हमन ह बचपन के संगवारी हरन, जानत हन, सुख दुख के संगवारी हरन। कहात हूँ। तो एक आध झन लड़का मिल जातिस का कहत रहेंव जी, किराया में शादी करतेन ओकर बर, अब ऐसे में त हमर लइका बर नहीं दे। अच्छा। है नी? हाँ। तो एक आध झन बने असन तो देखौटी में लइका होई त बता देते त बढ़िया रहिस। हाँ, हवे गा, हवे ना। हवे? हाँ। त कति कर जाए लगही? अब वो हा, तोला जाए लगही घोरारी रोड में हवे। ऐसे? राइट में जस्ट पूछबे। हाँ। हाँ। का नाम हे? अब ओकर नाम तो कंफर्म नहीं हे, लेकिन ऑफिस में काम करथे वो हा। ऐसे का? हाँ। चलो ठीक हे, देख लेथों आदि अउ नहीं घुमात घुमात मिल जाही तब वो बढ़िया हे। ऐसे सुन ना भैया, मैं लोकेश साहू जी ल फोन लगा पूछ लेथों ओकर नाम पता ला, ओकर बाद में बता दूँ तोला। चले चल ठीक हे तब फिर, है नी? हाँ। ले चल ठीक। ओकर जाबे तब फोन लगा लेबे मोला। हाँ ले चल ठीक हे। चल बता रे, इतनी जगह में त आगे, लेकिन ताराचंद करा लगा लेथों। ए ताराचंद। हेलो। सुनत हस? हाँ। अरे, तें बताए जगह में त मैं आगे हूँ जी। ओकर नाम हितेश ध्रुव हे जी। हितेश ध्रुव? हाँ। ऐसे? हाँ। त कोन ला पूछे ल पता चल जाही? लड़का अच्छा खासा हवे। अच्छा हे ना? हाँ। व्यवहार भी बढ़िया हे। हाँ, हाँ। ते हे ना, वो दूसरा नंबर के मकान नहीं दिखत हे ओकर साइड में? अच्छा। हाँ, ओला पूछ ले। ये दूसरा बिल्डिंग वाला ला? हाँ, हाँ। अच्छा, चल ठीक हे। वो सामने पोर्च हवे। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, चल ठीक। चल यार, अब मैं काय करूँ? ओकर से अच्छा काम करता हूँ मैं, चल घर तक ही चले जाता हूँ। कोन होही, इही के लड़का होही, अब इही कर बता। इही कर पूछ ले। अब इही हो जाही त काज करहूँ, लेकिन पूछना जरूर। अजी, ए बाबू। हाँ, मोला बोलेस गा? हाँ, तोला कहात हूँ। का होगे गा? ए, तोला एक ठन बात पूछहूँ कहत रहेंव। मोला? हाँ, हाँ। मोला एक ठन बात? हाँ। वैसे का बात हे बाबू? ये सुनत हस, एक ठो पता बता देते त बहुत अच्छा रहिस। पता? हाँ हो। मैं हा ये हितेश ध्रुव के घर ला खोजत हूँ बाबू, खोजत खोजत परेशानी हो। हितेश ध्रुव? हाँ। वैसे काबर पूछत हस हितेश ध्रुव घर ला? बहुत विशेष काम हे ना, तेकर सेती पूछत। विशेष काम हे? हाँ। लेकिन एक बात बताऊँ गा? हाँ, बता दे। हितेश ध्रुव तो मैं ही हरों गा। तैं हरस? हव गा। अरे बाप रे, एकदम जोरदार हे, पूरा हैंडसम हे। अइसनो एकदम देखत हूँ, गोरा नारा हे। खैर, बात कर लेथंव, जो भी होही देखे जाही। ए, सुनत हस बेटा? हाँ गा। एक बात कहूँ, ते तो नाराज नहीं होबे? नाराज? हाँ? नाराज काबर होहूँ गा? पहली बता तो, काय बात हे ओला? ते नाराज नहीं होस ना? नहीं हों गा। तोर शादी हो गे? मोर शादी तो अभी नहीं होय गा। नहीं होय? वैसे शादी के बारे में काबर पूछत हस? थोड़ा शादी के बारे में पूछत हों, ते थोड़ा काम रहिस, तेकर सेती पूछत हों। नहीं हो। ओकर काम रहिस, तेकर सेती पूछत हों जी तोला। अच्छा। आओ, आओ। तो काय काम हे, ओला बता ना गा। सुनत हस, तोर शादी नहीं होय हे ना? नहीं होय हे। नहीं होय हे ना? नहीं। त बनतिस ते किराया ले लेते, तोर शादी कर देतेन किराए में, कहत रहेंव। किराए में मोर शादी? हाँ। ते कैसे टाइप बात करथस गा, मोला कुछ समझ नहीं आथे। मोला किराए में शादी, मोला समझ नहीं आथे। ते पूरा क्लियर बताबे तभे मैं समझहूँ गा। अब जब तक नहीं बताहूँ तब तक ते नहीं समझ पास बात। वही तो बात हे गा, जब तक ते पूरा नहीं बताबे, हाँ। ते कैसे समझहूँ? त ले सुन, मैं बतात हूँ। हाँ, तो बता गा। हमन हावन चार परिवार। चार परिवार। चार परिवार हन। हाँ। हमर कर अतना चीज हे। मतलब तोर पास चीज के कमी नहीं। कमी नहीं। तो कमी काय के हे गा? कमी के मोर कर ऐसे बहुत कुछ हे बेटा। अब बता ना गा। मोर बेटा जो हे एकदम पाँच लेड़गा हे। बाप रे। हाँ। पाँच लेड़गा? पाँच लेड़गा हे। अच्छा, अउ? अउ मोर बेटी जे हे ना, हवे ना, हाँ। वो एकदम अउ ओकर से गय गुजरे लेड़गी। अरे बाप रे। हाँ। एक तो लड़का है जो पट लेड़गा, हाँ। और जो लड़की है वो भी पट लेड़गी। अउ जहाँ तहाँ थोड़ा बहुत खरोच मार के ओकर दई तको लेड़गी। अरे बाप रे, मतलब ऐसे लगथे कि एकर यहाँ ना दुनिया के सबे कार्टून ला ना एकरे यहाँ दे दे हे। का करबे बेटा, अउ थोड़ा बहुत बाँच के एती ओती कर कुरी के एती टेड़ गे हूँ। अरे बाप रे। हाँ हो। त ले ना, काम ला बता ना। ते कतका लेबे तेला बता। त काय काम बा जी? तोर ना बर ना, हमन पहली लड़की देखे जाबो नहीं दूसरा घर। मतलब ते ऐसे चाहत हस कि तोर लेड़गा के शादी करना। शादी करना हे। तो वो लेड़गा ला लेगबे, ओला तो देख के कोई नहीं दे, लड़की नहीं दे। तो ते यही चाहत हस बाबूजी कि वो लड़का जगह में है जाए। हाँ। किराए। अब समझे बात ला बेटा। अच्छा। हाँ। त ते कतक दे सकथस? ते कतक ले सकथस? अरे भाई, मैं भी बिजली डिपार्टमेंट में हूँ भाई। नहीं। मोरो तनखा 60,000 हे। ओकरे से ते कतेक ले सकथस, तेला बता ना। कितना दिन के लिए रहना है मोला? तोला ज्यादा से ज्यादा एक हफ्ता मान ले रहा। एक हफ्ता? हाँ, हाँ, हाँ। शादी तो वैसे 3 दिन के होथे, लेकिन एक हफ्ता कैसे बोलथस जी? अब एक हफ्ता ऐसे नहीं हो जाथे बेटा, एती तेती आबे जाबे, देखाई उखाई में, वहू में तो लगथे ना भाई। ले चल, बन जाही। बन जाही ना? 1 लाख लूँ। 1 लाख? हाँ। मैं तोला 1.5-2 लाख रुपया दूँ। 1.5 से 2 लाख? हाँ। अरे बाप रे, चल बन जाही गा, एगो बन जाही ना? बन जाही तो बन जाही। ऐसे? हाँ। तो फिर मोर संगे संग जाबे। हाँ। है नी? ले ठीक है। ठीक है। तो हिसाब से मैं तोला बाबूजी बुला सकता हूँ ना? हाँ, बिल्कुल। ले ठीक है बाबूजी, चल फिर। चल फिर, ठीक है। चलबो? हाँ, चल ना। हाँ, चल, चल, चल। पहले तो घर ले, तो घर से पहले तो मिलहूँ, तेकर बाद जाबो। हाँ, बिल्कुल, तोला घर लेगहूँ, चल। हाँ, ठीक है बाबूजी। चल। सुनत हस बाबूजी? हाँ, सुना बेटा। यही हरे का तुम्हार? यही घर हरे, देख ले, चारों मुड़ा छते छत हे। अरे बाप रे, तुम्हार घर तो बहुत सुंदर है बाबूजी। बहुत सुंदर, पूरा बागड़ हे। लेकिन ना, हाँ। मैं तोला पहली बार देखेंव ना, हाँ। लगत नहीं रहे कि तोर घर ऐसे भी हो सकथे। ऐसे का? तो जी। मोर सकल सूरत ला देख के। मैं का, जनता ल पूछ ले, कोई यकीन नहीं करे। ऐसे का? तो? अब देख ले बेटा, मोर घर ला आके ते हा। हाँ। ओकरे सेती मैं तोला कहे हों जी। अच्छा। अच्छा। ले चल, बुला तुम्हार घर के। अच्छा, चल, ठीक। अरे, कहाँ हवस वो फटाका? एहू डोकरी भैरी तो हे। अरे, आ गेस वो डोकरा। अरे, आ गे वो, आ गे वो। सगा लानेस वो। आते, आते, ती आ ले रे वो। तो मोला कैसे नहीं दिखत हे वो? आए? मोला कैसे नहीं दिखत हे? एती आ, ये तोतरा हे अउ। पानी धर के आत वो। हाँ। खुशी रह, जिए खा बूढ़ा डोकरी हो जाओ। सब बने बने? सब बने बने हे। हमर केहे ते बात एक नंबर जमे हे डोकरी, एक नंबर टूरा निक मिले हे ईमान से। पैसा में खाते हे वो। वो हा 1 लाख लूहूँ किहिस त मैं 1.5-2 लाख दूहूँ कहि दे। नहीं। हाँ। ओ समूह ले पैसा उठाए लाग जाही डोकरा। अरे नहीं लागे वो, अतेक कन हमर घर जाए जात हे ते राहत ले काय के चिंता हे? बाजा लगाबे, बस्ती वाला नेवतबे। बाजा लगाए बर ओ टूरा ल भेजहूँ। फेर झारो झार मांदी पारा पारा। तब पूरा बस्ती नहीं देबो वो, हमन घर मन घर जाके खाए हन तब हमरो घर तो खवाए लागी। ए जाम भाई। वो सब कर हो जाही। पानी पीबे रे। कैसे? देखा लेना। हाँ? टूरा लाने हस नहीं। हाँ, हाँ। कन्हो डहर देखे जाबे ना। हाँ, हाँ। के लान लेते। वैसने हे। पैसा बाँच जातिस, बहू आ जातिस। अब का पता वो का उसने झिके में मिलही या नहीं मिलही, का ठिकाना हे? ले वो तो पानी दे दे तू। हाँ, ले दे दे, वे धाबे खड़े। ये ले बेटा, पानी का। पाँव परत हों। खुश रह बेटा, खुश रह। बने चिन्ह ले रे बाबू रे, इही तोर महतारी हे, इही। बैठ बेटा, बैठ, हाँ। गोड़ हाथ धो ले। अउ, अउ। ये तो सोने पे सुहागा हो गे। हो गे वो, ईमान से गौकिन। लइका कहाँ पावे वो? ओकरे सेती तो महूँ कहात हों। एरिया ब्लॉक में मोर जिंदगी में इसने लइका नहीं देखे हों, ईमान से अब्बड़ सुंदर हे गौकिन। जिसने सोचे न उसने हो गे। है नहीं? चल तो, चल तो भला। चल तो। ये तो देख तो ले। बता डारे हों मोला सब। ये दे हरे टूरा हा। हाँ, ये ला देखा लगी। हैं? अरे सुनत हस? एती आ। हाँ। आ ना रे, आ। अब पानी परे रे, मैं गाँव ले आए हों। त मोर पाँव पर न त ते गाँव ले आयस त। मोर गलती हे ते गाँव ले आयस त। तमाशा बना के रखत हे आदमी, काय के मारे काय मरत हे। त ते काय के मारे काय मरत हस, पालत पाल ले रे, तोर बर एकदम जाम भाई, ये डौका बना के भाग गे। अरे यार दादा रे, कहाँ भाग गे रे? नहीं जाने उधान किसे। अब ये। अरे नहीं, मोर गलती हे, डौका बना के भागत हे। ये दे, देख ले। ये ह मोर बेटा हे। अच्छा, इला दमांद बनाबो कहात हे। बने हे। चल पाँव पर बे। अरे तमाशा बना के रखत हस। मैं तोर पाँव पर हूँ। अरे बड़े मैं हरों तोर से। हमर जाम भाई के घर वाला हरे नहीं। बता नहीं तो। ए, हाँ, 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 कैसे बोलत हे? का बोलत हे? अरे हाव रे, हाव। जाम भाई बर आए ना। हाव, जाम भाई बर आए। लड़की के हे वो। नहीं बेटा, नहीं हो तो ते तो लड़की में शादी कराई। अरे क्यों चुप ना रे, चुप ना रे। तो ये हाँ, 2 लाख रुपया पाबे, नहीं पाबे? ये भी 2 लाख रुपया में वो लड़की नहीं चाहिए। तोला ना, ये भी चल। 2 लाख रुपया दूं, मैं जैसने कहा तैसने हाँ का। अरे तोला ओकर बर ले थोड़ी जी, मैं तोला लड़की देखाए बर अलग जगह ले। अच्छा, लड़की देखाए बर अलग से लेगबे। अलग से लेगहूँ। हाँ, ठीक है बाबूजी। वो अभी ओकर मन बोलवारे बाद में उसने कहा। ए, चल, पाँव पर। पाँव पर। अच्छा, मैं पाँव पर हूँ? तो कैसे? पहली पर, तब मैं पर हूँ। उतार दूँ, बतात हों मैं, मोर दिमाग खराब मत करे कर। पर ले, पर ले, पर ले, पर ले। ए, कह उसने पाँव पर, दोनों हाथ में पाँव पर। अबे डंडा ला हटा ना। ले, ले, ले। बरसाहूँ ना। अरे हो रे, मैं धरे हूँ। खुश रह। अब होइस। सुन ना। आए। ये कहाँ पाके डेढ़ फुटिया ल ते हा? अरे लटपट खोजे हों तब मिले हे रे बाबू ये। सही में? ईमान से। चल तो फिर। त ते हा इतरावत हस रे। अरे ये बाबू। बोल, पाँव पर ले रे, पाँव पर ले। ई का ए बाबा? यही का बात है? भारी सुंदर डौका। ये दादा रे। ए बाबूजी, तो ये काय बोल रहे हो तोला? का हो गे बेटा, काय? यहाँ 2 लाख में शादी करवाहूँ बोले हस किराए में। हाँ? अपन फिर लड़की फिर धरा था। मैं नहीं रहूँ, मैं जा। ए बेटा, ये दे, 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 दे। अरे, ये हे ना, एक नाटक हे बेटा, नाटक हे रे, नाटक। नाटक हे? ओकर लिए चार्जेस? ये मोबाइल ला गिरवी धर ले रहा। ये दे अभी, फिर ये हाथ। बनिस? बनिस, चल अब। हे नी? हे नी? चल। ज्यादा अंते तंते झन कर। ए भांचा, ओ भांचा। काय? कैसे? उसने तो होत हे तब वो। कैसे का? कैसे? ए बाबू ला ले। हाँ। अउ दू चार झन अउ धर ले। हाँ। अउ जाओ, छोकरी पता पाए तिहा तिहा। हाँ, हाँ। ये बाजा लगाए भेज तो का वो? ये टूरा बाजा लगाए जाही वो। हाँ। हमन है ना? हाँ, हाँ। अउ छुरा बाजार जाबो वो। ये टूरिज्म, ये टूरिज्म में। हाँ, ए जाम में। तोर दइसन में जाबे रे मटमटही छुरा बाजार। काय? ए, ए भैंसा तू। काय? तो का खा गए रे? त नहीं तो का जनात, मैं सुते हों त। तो बर बिहाव में हूँ तो ते काबर टेंशन लेत हस? ये दे। हाँ। संगवारी मन ला ले, के व्यवस्था करही, कोनो बाजा लगाही, कोनो गाड़ी लगाही। ओ साले भांटू करा नहीं जाओ भाई, मैं मोर दिमाग खराब होथे, माँ कसम। नहीं होना है बिहा। बिहा हो ले कोनो भांटो करा नहीं जाओ। तो भांटो ले जाबे। ले भांटो, साले इतना भाई, इतना दारू पीथे, इतना दारू। जब भी आथे साले झगड़ा मताथे, मोर दिमाग खराब होथे। मैं कहाँ कहाँ रोथों तेला मैं जानहूँ। अरे बेटा, हाँ। सुनत हस? काय? एक तो एक झन तोर दीदी। हाँ। ओकर एक झन घर वाला। नहीं, घर वाला तो कइसे मोरे आग मुड़ी मुतही हो, हाँ? नहीं रे, ओला लेवा के लान लेते बेटा, तोर शादी में तुमन दूनों झन बाजा लगाए जाते हो। तू दारू पीथे बाबू। मैं हा जाओ जात हूँ लड़की घरे, लुगरा उगरा पहुँचाए नहीं हो। ले जा। लुगरा पहुँचाहूँ नहीं। ले मैं नेवता जात हूँ। हाँ, ले ते बाजा ना लगाए अब जा। लान ले। हाँ, हाँ, हाँ। नेघा धर के जात हन हमन। जा, जात हन बेटा, हाँ। निकल ते चल, फुर्सत में निकल अब। जात हन। ए, चल निकल। सुनत हस बेटा? चलो। हाँ, चल, हमन लड़की देखे ल जाबो। ओए। पैसा कौड़ी लागही ते जगह में धर लेबे पैसा ला। हाँ, ले मैं धरत हूँ। ए दादा। एडवांस दे है। ए दारे हूँ बहुत अकन। चल। ए दुख खाई का तरके नहीं तो। वो गोठ ला सुनबे नहीं करस। एती सुन। काय? मोर बिहाव होत हे, कैमरा लगाबो। अरे कैमरा लगाबो रे, वहाँ हेलीकॉप्टर में बरात जाबो तोर। फुल खुश हूँ मैं। फुल खुश बस। ए बाजा ऐसे लगाबे, गीता गिड़ घिंता, गितड़ घिंता, गितड़ घिंता, गितड़ घिंता, गितड़ घिंता। तोर फीलिंग ला समझ के दादा। समझ के? ले मैं जात हूँ। बाजा नहीं, हमन एरे के आदमी। हाँ, हो गए नहीं? ले जात मैं। हाँ, हाँ। जाओ, जाओ, पता कर। ए, सुनत हस बेटा? चल, हमन चलबो लड़की देखे बर। चल, ठीक है बाबू, चल, चल। हाँ। ई दई रे, काय रे, हरियर हरियर दिखत हे। ए जय, तुम्हर मैनेजर कोन हे? पल, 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 पल। काय जे? मैनेजर कोन हे तुम्हर? मैं थारो गा। मोर शादी बर बाजा लगाना हे। के तारीख वाला हे जी? मोर शादी के तारीख हरे 33, 34 अउ 35 तारीख। हाँ, खाली हे ना, मैं पूरा खाली हे। खाली हो ना? हव। कतका कतका लूहू, काय का लूहू, कइसे कइसे बात करहू, बताओ। के दिन बर हे, तेकर हिसाब से बताबो। अबे बताए तो हवे, 34 तारीख, 35 तारीख अउ 36 तारीख। 3 दिन बर। 3 दिन बर। 20,000 दे देबे। 20,000। करम फाट गे दादा। 20,000 कथे ददा। देख भैया, हमन चुरथे त खाथन गा, गरीब घर के आदमी हरन हमन, हमला ओतका म नी पोसाय। त तोर हिसाब से बता न गा। मैं हा 40,000 दूहूं गा, जादा नी सकों। गरीब आदमी हन भैया। बनही? हमन बता रहे हैं, ते जादा होत रहिसे। तुंहर एकदम हाई फाई रेट कथो गा। ले चल, ठीक है। हैं? ठीक है, ठीक है, ठीक है। साले सुकवा मुंह के, ढंग से गोठियाय घलोक नी आय तोला। अब बने त गोठियात हन जी। ए काय बाजा ए हा? गुदुम। बजा तो। अरे बजा ना, कइसे बाजथे, बजा। बस, बस, बस। तोर काय बाजा हे जी? जय। बजा के होने, फिर मैं बजाहूं, एती ले बतात हंव। बजाय बर तो बने बजाथो सारा हो, नी बजाहूं ना मैं, तुमन ला बजाहूं, बतात हंव। तोर काय जी? बजाबे त तो। अउ तोर अजय? सुन ना, बजाय बर तो बने बजाथो। ठीक, मैं गाना गाथों, तोला बजा के बताओ। गाओं? हो, हो। तरिया के पार बजा। त ते नी जानत हस। तरिया के पार कइसे बाजही बे? तरिया के पार बजा। मैं नान नान रेहेंव ना, त हमर ना ददा के, ओकर ददा के, ओकर ददा के, ओकर दाई हे ना, तरिया के पार गाना हमन ला सुनाय। नहीं बाजे तरिया के पार, इसने बाजथे, बजात हन तइसने। ले तो एक बार बजा तो। अरे, उसने नहीं बजाय। सुन रे, कइसे बाजही? कति जंगल, कति झाड़ी, कति वन मा हो, आगा, आगा। ठीक हे ना, फाइनल होगे। हाँ, अउ ठीक हे। कोनो, अउ मैं पहले बता देत भाई, दारू वारू तुमन अपन व्यवस्था करके आहू। बियाना बे। अउ खाना पीना तुमन अपन व्यवस्था करके आहू। बियाना के दे, बियाना। बियाना? हाँ। फोन पे करवात हूँ मोर दाई करा ले। हाँ, कौन सा नंबर तोर दाई के? मोर दाई के नंबर बताओं? हाँ, बता। 55, हाँ। 58, हाँ। अउ 56 56। ये नंबर तोर दाई के नंबर हे? मोर दाई के नंबर हे। अभी अभी ना रिलायंस के खोले हे। अउ बताओं, सुन ना, खाना पीना तुंहर व्यवस्था भैया, अउ झगड़ा लड़ाई करहू त मरत ले मैं तुमला ठठाहूँ। मोला झगड़ा लड़ाई बिल्कुल पसंद नहीं हे। कइसे भांचा? अबे, हमन ला एक गैलन दारू चाहिए। हाँ, ठीक हे ना? हाँ, चल, मैं आत हूँ अब। दीदी भांटो मन का जाय लागही। ए साले भांटो, बांच जी चुट्टा भाई। मोर दिमाग खराब हो जाथे भांटो के देखे ले। साले कहाँ कहाँ वाला भांटो बना डारे हंव। मोर दिमाग खराब हो जाथे। हाँ भांचा, पाँव परत हों। हाँ भांची, पाँव परत हों। कहाँ जात हो? आहा, भारी अकन डालडा घी निकले भांचा, तोर नाक डहर ले। मोला भारी दुख लागत भांचा। सुन ना जय, ए भांटो, दीदी कहाँ हे? मैं जानत रहेंव साले तइसनेच करथा। दीदी ल कमाए बर भेजथा अउ तेहा मनमाने दारू पी के किंजरथा। इसने नहीं बने। एला ना मोर दाई करा शिकायत करहूँ मैं। बड़े बड़े कलेक्टर करा जाहूँ। देखबे, तोला इधर एक अंदर करवाइच के रहूँ मैं हा। रहा। ए वो, मोर ना अभी टूटे फूटे वाला बर बिहाव हावे। अउ व्यवस्था पानी धर के आबे भाई अपन अपन गा। अउ टेंशन मत ले, एक जोड़ी लुगरा दूहूँ मैं हा। अउ नेवता हे झारा झारा, कह दे भांची मन सुते, तहूँ आबे वो फुलदाई, तहूँ आबे। ले मैं जात हूँ। अउ भांचा सुरता करके भेज देबे। अउ खंभा, हाँ, हमर दाई ह थोड़ा सुरता करवा के ना भेजवा रहिस हे। चलो, चलो। हे दीदी, हाय। पाँव परत। हेलो। काय करत हस वो? ते कति ले आथस? मैं कति ले आहूँ, अपन गोड़े गोड़ में आत हँव भाई। अरे गोड़ में आथस तेला जान डारेंव। हाँ। कति ले आथस? मैं, हाँ। हेलो, हेलो। मैं वहाँ बस्तर डहर ले आत हँव। फोन नहीं लगत हे रे। फोन ल धरे धरे हँव, लेकिन रिचार्ज सिरा गे दीदी, भारी भूख लागत हे। मोर दुख ल काला बतावँव, पानी पी पी के जियत हँव। दारू वारू पीथस का रे? अब पानी नहीं मिली, दारू नहीं पीहूँ त काला पीहूँ? गे रहेंव ओ भाटो घर। उही टूरा, बैलेंस ला नहीं डला सकते रे, दारू पिए ते का? फोकट में दारू पियाइस हे। दारू सिरा गे ना, तो सिरा गे नहीं। तो मैं का करूँ? बैलेंस रहतिस ते थोड़े सिरातिस। ले ना, होगे। ये बता। का होगे? ये साले मंदवा भाटो कहाँ हे? तोर भाटो ह तो भीतरी तनी हे बे। भीतरी में खुसरे। काली पिए रहिस हे, काली कार्तिक पूर्णिमा रहिस नहीं। काली पिए रहिस हे, नशा नहीं फटे। छाड़ो रे साले ला। कैसे कहाथे? कैसे? नींबू चाट ले। अउ? नींबू चाट ले। मार रहा था साला, पूछी दे दे रहते ओकरा तो। लान दे ना पौवा, उतारा मार दे। लात मार रहा था साले ला। कहाँ जा तो कहीं देख। ओकर दुनो नहीं लागूँ साले, अब भारी हरामी हे तो। काबर रे? फोकट फोकट हुदरथे साले। अरे जा रे, रखे होही तो तुम कहीं आधा। ओकर देख के मोला थर लागथे। रुक, कोचक के देखत। हाँ भाटो। काय जी? पाँव परत हँव भाटो। खुश रहो। काय रे, कैसे आए हस? साले कुरिया कुरिया खुसर खुसर के गोठियाथे, बाहिर निकल बे। काय बताबे? सुन ना भाटो। हाँ। मोर बिहाव होवइया हे। वो तो अच्छा के बात हे जी। हैं? वो तो अच्छा के बात हे, बिहाव होवइया हे तो। अब मोर तकलीफ ल काला बतावँव रे बाबू। का हो गे? तो होवइया हे। साथ में फूटी कौड़ी ह नइ हे मोर। तो कैसे चलाहूँ कहात हँव। मैं सोचत हँव, हमर दाई के जतका खिनवा खूंटी मन ला गिरवी धर दँव का रे। वाह। सुन ना, ओ भांची मन कहाँ हे, भांची भांचा मन ह? तोर भांची भांचा मन नइ हे। कहाँ गे हे? ओमन ह, ओकर इहे चल दे हे दादी घर। दादी घर गे हे? हाँ। त तू मोला ना, हाँ। हमर सियान ह किहिस हे। हाँ। ददा हा। हाँ। नेवता हे अइसे कहिके। त नेवता दे ते आए हस का जी? नेवता ल दे बर आए हँव। हाँ। मोर करा पइसा सिरा गे हे, जाए बर नइ हे। हाँ। 10 रुपया दे। कहाँ पइसा वइसा नइ हे मोर करा? नइ हे। हाँ। ए तो जनम के कंगाल। ए दीदी। काय रे, काय रे? मोला 10 रुपया देबे, मोर करा 10 रुपया पइसा नइ हे। 10 रुपया? हाँ। 10 रुपया का रे, तोला 50 रुपया दूँ रे। रुक ना, तोर भाटो करा ले माँग। रुक ना एक कन। सुन ना भाटो। हाँ। त कब होही त मोर शादी में? तोर शादी कब हे, तेला बता, तहन हमन ह तुरंत चलबो। अभी चलो, इधर ले सामान वामान धरत जाहू तुमन हा। हाँ। अउ मैं ना, ओ कैमरामैन वाला करा जाहूँ, ओला तो चेता रहेंव एक घाव, लेकिन अगुवाय नहीं हे अभी ले। अइसे का? नेंगा वेंगा ला घलो करे लागही। हाँ। त ना, नेंगा मेंगा ल घलो करे लागही। हाँ। अउ पइसा होही तो दे 10 रुपया, उधारा मारत जाहूँ। ले ना रे, ते संघरा तो जात हन, का पइसा लागही, संघरा तो जात हन। त तुमन अगुवाहू नहीं का, हम पीछू पीछू जाबो। किराया ल देबो ना रे हमन, अरे। त सुन ना, ले तुमन रेंगो, मैं एक कन कैमरामैन वाला करा लात हों, ओकर कैमरा वाला धर के आही। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे। चल। ले। चल। हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो होही बिहाव। हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो होही बिहाव। हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो होही बिहाव। अरे, अमलोर में सुने रहेंव। अमलोर में? लड़की हावे कि? अच्छा। हाँ, बनथे ते उनसे जाते हैं, का कहत रहे? चल ना जी, मोला का हे, जल्दी चल। चल। ई गाँव तो हे बा? ई गाँव हरे? हाँ। त एक काम कर ना, पूछ ना। ए, ई घर हर तो तइसे लगथे गा, बताय रहिस हावे। अच्छा, ई घर हरे? हाँ हो, चिल्ला लेथों, होही ते कम से कम वही कही। ठीक हे ना, चिल्ला। ये सगा मन सबो घर में जी? कोन हे जी? अब मनखे ने ती निकल के देखबे त जानबे जी। हाँ, वाह, जोहार। जोहार ले। बने बने जी? हाँ, बने बने। ये बाबू, अरे पैलगी ल त कर ले कम से कम। हाँ, खुश रहो। मैं जादा एती तेती नहीं घुमात रहा, हाँ, हाँ। जादा ना लंबा नहीं लेगों। हाँ। टुक्कू बात बतात हों। हाँ, बता ना। तुंहर इहाँ मैं लड़की सुने रहे हों। हाँ, हवे ताय सगा। शादी करे के ले। हाँ, हाँ। तो बनतिस ते शादी करहू ते लड़का नाने हो कि कहत रहे हों। शादी करबो सगा, शादी के योग्य हे, लड़की हे। अइसे? हाँ, हाँ। तो वो बात हे तो फिर चट मंगनी पट बिहाव हो जाना चाहिए। ठीक हे ना, का हे, महूँ मोर बहिनी ल पूछ लेतेंव एक भाखा कथा। हाँ, अब लड़का हरे गा? हैं? लड़का ये दे आहे मोर संगे संग देखे बर। हाँ। हाँ। 60,000 पात हे अभी वेतन, 60,000 महीना में। नौकरी हे? नौकरी हे। का नौकरी हे? वो काय, बिजली डिपार्टमेंट। बिजली डिपार्टमेंट। बिजली विभाग में हों कथे। हाँ। बड़े साहब। ले चल ठीक, मोर बहिनी ल पूछ लेथों, नहीं? हे नी? ले पूछ। ए बहिनी राजकुमारी, ए राजकुमारी। काय भैया? ए, तोर बर, तोला देखे ला आहे लड़का। हाँ। अउ एकर पहिली तो आ रहिस हे, आ रहिस हे मन हा पूरा लेड़गा रहिस हे, त लेड़गा रहिस त नइ जम पाइस रिश्ता ह। हाँ भैया। अउ ओकर बाद दूसरा आइस ना, त बहुत ज्यादा दहेज मांगिस। काबर हमन ह अनाथ हन, हमर दाई ददा आगे पीछे कोई नहीं, हमन भाई अउ बहिनी हरन। तो ये सगा मन ल बताबो कि हमर बहिनी ल देबो, लेकिन एक ठो साड़ी नहीं दे सकन करके। अउ ठीक हे कही बहिनी, तब बातचीत ला करबो। हाँ भैया। लड़का ल तहूँ देख ले, पसंद आही त बताबे बहिनी। लड़का ल भी ई डहन लाबे सगा। ले भेजी लेन भाई डहन। ये दे खड़ा हवा। नहीं, चल, हाँ। ले पाँव पर ले। खुशी रहा, वैसे दिखब में भारी सुंदर दिखत हे गा ईमान से। भारी जोरदार फबही फबे बर हमर टूरा ला। अब फिर को जनी ददा, अब ये टूरा हे। सगा, हमर तो लड़की ल देख के मन आ गे, तुंहर बहिनी ल पूछ लेते हो तो बहुत अच्छा रहिस। पसंद आ गे राजकुमारी। ले न भैया, तोर पसंद हे, मोरो पसंद हे। सगा पसंद हे। अइसे? लेकिन एक ठो बात हे सगा। हाँ, का बात? काबर हमन भाई अउ बहिनी दुए झन हरन, अनाथ हन सगा। हाँ। त काबर तेहा दहेज के नाम लेबे, हाँ, तो शादी नइ कर सकन भाई। ए, सुनत हस सगा? एक ठो साड़ी नइ दे सकन सगा। सुनत हस सगा? हाँ। तैं तो दहेज के बात करत हस जी। हाँ, हाँ। मैं दहेज ना, मात्र तोर बहन के अलावा एक ठन ए सूजी के धागा भी नइ लेके जावंव, तैं कइसे कथस? समझे का? मोला 16 आना ना तोर बहिनी चाहिए। काबर? मोर करा त अतेक अकन जायदाद हे जी, का करहूँ लेके? ठीक हे सगा। ठीक हे, तो एला चट मंगनी पट बिहा करे जाए। कर देथन सगा। हे कि नहीं? हाँ। तो बरात ले बर हम काली जाथन। हाँ, हाँ। हे नहीं? कइसे बन जाही आप? ले तोर तैयारी कर रहा, हमन आत हन। ए, सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। त चल, ये तो तय होगे। सुन ना। हाँ, का बात? एक बात हे बाबूजी। हाँ, सुना। लड़की कइसे देखेस? लड़की तो अइसे मोला एक नंबर लागिस, तैं नइ देखे? मैं नइ देखेंव बाबूजी। काबर जी? पता नहीं, नइ देख पाएंव, लेकिन मोला का हे? काबर कि मोला तो शादी करना हे। हाँ। पैसा लेके जाना हे, जाना हे। ठीक, का करबे? जइसो रहा हे। हे नहीं? लेड़गा जाना हे। हाँ, बस, बस। हाँ, ठीक हे बाबूजी। पैसा से मतलब। हाँ, वही तो, ठीक हे बाबूजी। चल। ए, कहाँ गे वो फटाका? ए जामबाई लेड़गी बेटी, कहाँ गे रे? लगथे बाबूजी, सब घर में कोई नइ हे। हैं? सामान वामान खरीद अरे लेड़गा टूरा तक को कहाँ गे? अरे कहाँ गे ये लेड़गा टूरा, नइ हे का घर में रे? अरे लेड़गा के भी कोई अता ना पता। हैं? अरे सामान ले ल गे हे तइसे लागथे का मोला? मोला भी वइसे लगथे बाबूजी। हे नी? काबर घर में कोनो नइ हे, सुन्ना सुन्ना हवे, ते पाय कहात हंव। अरे लेड़गा टूरा हस रे। तोर दांत ला कुचर के ना तोर हाथ दे दूं, बतात हंव। साले ह कइसे गोठियाथे? अबे सुघर ये दे लड़की खोज के आए हन बेटा, हे नी? हव ना। बड़े पाँव वाल परतिस। बड़े पाँव परतिस। तोला सोटियाहूं तब तोला समझ में आही। जब भी देखबे तब भी लेड़गा, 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 लेड़गा। त काय कहां तोला रे? मोर नाम भोजू नइ हे का, ले बता तो। अरे भोजू बेटा जानत हों ले भाई के, चुप अब। खाली लेड़गा, लेड़गा। अरे। आधा बस्ती में तो तैं मोर इसने बेइज्जती करवा देथस। ए, सुनत हस भोजू बेटा? हाँ। एक ठन बात अइसे, एक नंबर लड़की रे, ईमान से। वाह, कसम, एक नंबर का, तो मैं खुश हो गया। चल, बैठ एक बता। बैठ ना थरथरहा। चल, बता। गऊ की रे, हाँ। तोर दाई के ओकर जीभ। मोर दाई के जीभ। त वो बहू खोजन नी, हाँ। ओकर आड़ी एड़ी बेटा। ओकर एड़ी? उतरी रे। कइसे फाट गे रहिसे? वो, अरे फाटे नहीं रे, हाँ। एकदम लाल। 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 अरे बाप रे। अरे त तैं काबर उंडत हस रे? अरे सुन ना रे, एती सुन अउ रे। हाँ। जब ओकर ये पाँव ह अतका पन हे, हाँ। त ये ऊपर तन कतका पन होही रे? ऊपर तन कतका पन होही? हैं? त सुन ना। काय? वो बात ला टार, चल पहले देख के आथन। काला देख के आबे? छोकरी ला। अरे सीधा बरात जाबो रे। बरात जाबो? हाँ जी। एक बात हे बेटा। नावा हे जो सेकंड हैंड हे? हैं? नावा हे। अरे नावा हे रे, सेकंड हैंड नहीं होय। एक बात हे। ए हाँ, बरात में झन जाते बढ़िया रहिस। अरे हमन ओला इसने दूरी धर के आनबो रे, तोला देखही तहन नहीं दी। ओ, कथो गा। मजा आ गे। त सुन ना ता। काय रे? नहीं भाई, महूं जाहूं तोर पीछू पीछू। सुन ना। हाँ। तोला देखही तहन नहीं दी गा, डर्रा जाही। डर्रा जाही? त? ले तू ही मार निपटो त फिर। मैं अभी जइसे गे रहेंव नहीं। हाँ। त मैं वो सगा ल कहि के आए हंव। हाँ। दूल्हा लोग ला भी नहीं लानन सगा, हमन तोर बहिनी ल धर के इसने लेके जाबो, हमर गांव करबो शादी केहे हंव। ले बनी चल। अरे सुनत हे ये टूरा। आए। आगे बाजा लगा के। आगे वो। बस्ती वाला मन ला नेवते हस। नेवत डारे हंव। अउ का कथे? अउ का कथे? तोर दीदी भांटो लाने हस? आगे। अइसे का? अउ भांची भांचा मन? ओमन ना, ओकर दादी घर चल दे हे। चलो, एक सांस मान नाचो, ओकर बाद लगिन ह निकल जाही। ए, जोगरा। काय वो? लगिन ह निकल जाही, घुस जाही वो। मैं अरे, वो लगिन आगी लगलगात हे। जल्दी चल तो। मोर दिमाग खराब, मोला देवता धर डारही, फेर मैं बतात हंव। काय? ओकर नचवा अउ रहा तो। काय? कति हे? चिन्हात नइ हे, बचपन के बिहा करे हे। अरे रहा ना वो, अभी गेस नइ हे वो। हमर बेटी के मान ले तो गा नचा दे कथे लेड़गा टूरा ला। रहा ना अभी गेस नइ हे वो, बिहा करे। अब वो, सुनत हस? अब वो बरात जाए बर अब्बड़ देरी होत हे जाने। ओकरे सेती चलो। ये टूरा ल नी लेगत हन, नहीं? सुन ना, ये टूरा ल लेगबो नहीं, ओकर सकल सूरत ल दिही तहन नहीं देबो। सरी मार धार, चाकू छुरी, अउ इतना खूबसूरत हे बहू, इतना खूबसूरत हे, लट्टू बरोबर हे, चकाचक, ईमान से। घर में हे लट्टू बारे नहीं लागे। नहीं लागे वो, ईमान से। सुनत हस? काय? ते ह एक काम, हाँ। वो दूल्हा डौका तैयार करत रह। हाँ। अउ गोठियाबे झन। हाँ, नी गोठियाव ले, मैं तैयार करत। अई दामाद बाबू। काय? आ तो का? काय? तोर बर व्यवस्था करे, झन बताबे। नहीं बताओ। अभी मान नाचे बर हे। तोर दादा झन जाने, दे धारा, दे धारा। असल मा बेटा के बिहा करत हव। हाँ। के पीछे तुमन वो मड़वा म तुमन चितिया जाहू। ये टूरी, चखना देना रे। ये दादा रे, काय चखना हे रे? तो दीदी झन जाने बेटा। अब मैं झांकत हों ते हे वो। हैं? डोकरा भजिया खाए वो। भजिया ला तुमन खा देथो रे। ये टूरा ला देख। वाह रे लेड़गा, ये देख। मारहूं लात में ना, मर जाबे, बतात नहीं रे। चेत नहीं पाबे ते। चल, चल गा। चेत के चल। साले मनवा, खाली इच्छा। जब भी हमर दई घलो पिए। चखना दे रे। देख टूरा कहीं चखना दे रे। दो। खाबे। ये चाबे बेटा। हड्डी हड्डी ते चाब ना वो। वो हे लोला दे दे। बाचे हे। चुचरी रे। हाँ। अरे करे का होही अतकी? अभी भुला अहो, तुमन उसने दही चटाका लउहा लाटा बन के कांटा म रहे रहू। खरहू ना तो दांत। यहू दे रे। मर जा। ये मनखे नहीं हो। छुट्टा लालचा हा। धरो, नानो, बेटा, एका कनऊ बना। वही ना, वो जानदार हूँ, इसने नहीं खाए। अरे राहत तो जावे ती बारात जाए बर हे रे मोट मोट ही मोई लोगन। ओ नाक ला मुन मुन के ढकेल डारत हे। ए। का बताओ मैं तो बेटा, बरतिया पैठनी पेरा ना। ओ भाई झन उतार रे, झन उतार के। ए दादा। काय रे? दही चेंज करते हैं। कैसे रे? ये जुन्ना हो गया। तब कहाँ नावा नान डारो रे अभी? तोर बनावा रे। बरोबर ना। तोर बनावा, मोर बनावा। अरे जा भाई। हाँ, फिकर मत करो। ये यार जुन्ना हो गया। निघाल बने बने निपटाबे। मिस्त्री, लाइन मिस्त्री। अरे बारात ला जाबो। अरे हम मात गे रे, मात गे रे, डोकरी। नी मात गे। अबो, काय? चलाओ। तोर कालिया लुगरा पोत का था, कोन तो अंगना ऊपर तो नहीं। घर हो रे, भाई, झन निकले तो बात नहीं माने। बेटा, बिहा करल हो। तब उसने पहिन में। जकला ही मन बरोबर। जकला ही जकला हाथ दाई, वो तब उसने। बेटा के बिहा करत हन असल में। तो ओते का करत हन? तो नाचबो नहीं। ते ओला काबर पिया हस बाबू? काबर पिया हस ओला? मैं ह नी पिया हूँ। अरे, सबको चेता दे, मत पिया कर, मत पिया कर। अरे, तुम्हरे घर तो मान सम्मान पिए हे वो। अंत तंत करते हो। ए, वो हमर सास कहाँ हे? ए वो, चल ना, बारात देरी हो जाही। एक आध दू ठन गाना गाना रे। अरे ले गा, ले गाना गा तू। गाना गा। अरे, सब्जी में धोए बर जाए लागही का? तनी लागही वो। पानी आँखों से आखिरकार करने दो। वो हाल। याहू। ओहो, सही बात है। हे, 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 ओए। ई भाई पिए हे डोकरी, हाँ, सही बात है। नहीं? आजा बेटा, दवाई राखे हो रे। बारात जाबो, लुढ़क जाबो। ऐसे सब का? घर मुहिल करे बर। तो है, हमर बेटी निकल ही नहीं घर। मेरा नाम फांसी टांग में मोर दिमाग खराब होथे। काबर रे? बारात जाबो लगला रात हो, मेरा दिमाग खराब है। ये ह नी जात रे टूरा, ते नी जाते ही मर रबे, दूरी सर। कैसे लागिस? अरे, अरे, ते कर बैठे रह कोंटा में, हमन वो लड़की धर के नाना जाने, ते जाबे तहन नहीं मिले। तुमन नाचत रह, हमन जात। तुमन घर में रहे रहते, तो सब हो गया। चल त फिर तो ले। ये बेटी रे, तोर भाटो बने नाचवाबे। नान कर रहा तो खाए बोले यहाँ, यहाँ लाने। अब लइका मन आगे खवैया। कस रे जाम भाई बेटी जाकड़ो जिकड़ो। काहे बाबू कथे हो? हाँ, देखो चरत टूरी ओकर कर बैठे रह चल। हम मीटिंग के मीटिंग करत भाई डार्लिंग भाई। वाह। अरे तोर बहनी डार्लिंग कबे रे? लेड़गा के लेड़गा चेहुटू रहा। लेता, चलो ये। चल, उठ ना गा दूल्हा डौका। जाना रे, समधी मन संग लड़ाई होबे रे, समधी भेंट होबे। अरे, मोट मोटी, ये ला लेबे तहां सब कारोबार बिगड़ जाही, ते कैसन मैं लोगन अस वो? छोड़ के जाता तो वही वो नहीं लागे। कौन ला? अब ओकर संग में तहां टूरा जाही, तहां ये टूरा ल देखी, तहां हमर कहानी बिगड़ गे वो। लगी ना तो खदर मसर हो जात हे रे। लगी ना लग रहा है। यहाँ देख, हुआ थे। चल, पाछू में रहबे। ये फेर नानी थे माई लोग। अब वो, सुन तो। ये हम जान दे वो, बेटा बिहा करत हन। ये जाही ना, अब वो कोई वो टूरा ल देखी, तहां ये कोने कहीं, बरतिया में खाना चीनी आपका धान में। ऐसे? बस भर के जा। गाँव ला मत डाल दी। तोर में दम नहीं है ना। वो मोर खुद मजा नहीं इसने भाई। ठीक है। वो बनी सब बनी। वैसने कथा को मोर पहिने होती तो मैं नहीं पहिन रहा, तो मोर लतोला देते तो लम्बा पहिन लेते। ले, ये दारी अगले जन्म में अपना बदला हो। हो का? नहीं करो जी। नहीं ना तो तुमन इसने होत रहू। ये है डोकरी कथा, चलो। मैं नहीं जाऊँ, घर ला कौन राखी? जा, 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 मैं घर के धर माइक के आवाज लेना बंद करे का भाई। अरे लाइन हा नहीं है वो। ये दाई। तो कैसे नहीं सुना था? सही गरमा थे। गरमा थे, वो देखो कूलर हवे। चालू कर जा। ले जाओ, ले चलो, चलो जी, चलो। झगड़ा वाला झन हो रे, बाजू में रहो। चल जा, बजाओ, बजाओ, चल, टिंग टांग। आओ नहीं तो। दमाऊ ना बजा टिंग टांग। भैया, ये हम लेके नहीं जाए। ये लाग है ना। भैया, ये हम लेके ना। रहा ना, पाछू में को लाडू पे रहो। ए, सगा। ए, बरतिया आगे जी, है। ए, ए, डोकरी कते नेघा बाजे छे। ये कब काम आही रे, सामान मार रे, रुको रे, रहा रे, रहा रे। चलो, रहा। कैसे करबे वो, बोला? सामान ला दे लागही, बेटी दे लागही। हाँ। बेटी, अलवा जलवा चिरहा चिरहा है, पहिन ले। हाँ, सरकारी वाले दे। आज है तो दामाद हो। ओ सरकारा वाला ला। हाँ। ये ले, ये ले रे। रिंकू फोन कर देगा। ए भांचा, आ तो। ये हाँ, सब ला अभी ये मड़वा में बिदा करत हस। सुन ना, सब ला बंटवारा करे, तो मोर बर काय बंटवारा ना करे, तेला बता। अरे, हे, हे, साला घाम हो गे बेटा। अरे, तो इसने मेघा भी कर। ये हा चूड़ी बांध के बा। कहाँ गया? इसने, ए सगा। सुनत हस जी? हाँ, सगा। अरे, बरात हमन अपन बेरा कहा के हन यार। हाँ, हाँ। अरे, परघा वरघा के लेके जाते त बहुत अच्छा के बात रहिस। ले चल ना, आवत हूँ। ए, बाजा वाला मन कहाँ हो जी? ले, बाजा वाला मन परघा कहाँ? काय गाना बजात हो? काय गाना बजात हो? हाँ? काय गाना बजात हो? त काला बजाही नहीं बजात, बतात रे। काय बजात हो? काल बाजा ल बजात हे, नहीं तो रखे नहीं दिखे। त कैसे बजाही बता? हाँ? ए, ये गाना बजा। काय गाना? नीम के डारा रे चिरैया बोले। परघनी में रे। चल, चल, बजा, बजा। टूरी कनिहा मटकाए बर तो साय, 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 साय रे। हैं? अउ कहीं बुता बा? करत रही। वाह रे टूरी झुंझी। ए सगा। हाँ सगा। ले ना भाई, कहाँ हे तोर बहिनी नान जी, जल्दी जल्दी बिदा लत कर। हाँ, हाँ, हाँ। चल। जाए बर अब्बड़ देरी हो। ए राजकुमारी, तोला अब सात जनम बर बिदा कर देंव बहिनी। तो अइसे चलाबे अपन सास ससुर मन ला, अइसे मस्त वहाँ रहिबे अउ व्यवहार करबे, ताकि तोर भैया ऊपर एक ठो बदनाम नइ आना चाहिए बहिनी, नौबत नइ आना चाहिए। काबर? ते अउ मैं दो ही भाई बहिनी हन जिए मरे बर, त शिकायत नइ आना चाहिए बहिनी मोर तक, कान तक आवाज नइ आना चाहिए। ले बेटा, चला भाई। हाँ, ले। ले, ले, हम जात हन सगा। हाँ, हाँ, हाँ। चल भाई, एक कनौनी माटी ले छोड़ दे। हाँ। चल गा, तहूँ धान के चला जी। ओकर भाई अस बने। पाछू ले हमर मन सन में जाहू। हाँ। है कि नहीं? तुही करन हमन ला बिदा कर दो, अउ आपो मन घर जाव, हमू मन घर तनी जाबो। अब ये अइसे बात हे सगा। हाँ, ले बता सगा। मोरो बहिनी हे। हाँ। लेड़गी कोंदी अनाथ हे। हाँ। अउ एक भाई एक बहिनी हे सगा। मरे अउ जिए बर। ठीक हे सगा। तो कहीं प्रकार के मोर बहिनी पर हाँ सगा। बात नहीं आना चाहिए सगा। चलो ठीक हे, बात हे सगा। चल ठीक हे। ले जोहार ले सगा। जय जोहार। चलो सर। ए दमांद बाबू, तहू मन आ तो ई कोती। अरे तहू मन कहाँ हमर संग में जाहू? है नी? अब मैं तो बहू अउ एह मन ल लेगते छौं। हाँ। पंती ते तहू मन निकरा ले अपन अपन घर डहर चल देतेव कहत रहेंव जी। हाँ, हाँ, हाँ। है नी? हाँ, हाँ। हाँ, ओतका दूरिया गाड़ी किराया में जाहू। हाँ, हाँ। है नी? हाँ। चल, चल, चल। ले, त तुमन जाव गा थो घर हे। अब वो, ए बहू नोनी आ, चला रे बाबू। आओ गा। ए, सुनत हस? हाँ बाबूजी। अब शादी ल कर डारे रे बेटा। शादी तो हो गे बाबूजी। अब ते जो बोले रहे, ओला कर देते, तो मैं भी चले जाते हूँ। ठीक हे, तोर ना, अब हम यहीं कर बिदा कर देते हैं। थोड़ा जल्दी कर देबे, ताकि मैं भी मुड़ा गाँव जाते हूँ, मुड़ा गाँव से बस में बैठ के चले जाते हूँ। रकम तो धर के नहीं आए हूँ। हाँ। पहली के तो 50,000 दे डारे हूँ तोला। हाँ, हाँ। तो ये मोबाइल पैकिंग हे। अच्छा। ये में सब पैसा हवे, देख ले चेक करके। अउ हाँ। तोर रास्ता ते एक गाड़ी नाप ले बाबू, अउ मैं जावत हूँ। ये छुट्टी काल, हाँ, ठीक। है नी? ले, ठीक हे बाबू। अरे ये, अरे ये, काय? अरे ये, अति तू उठ रे, भैंसा टूरा, नहीं तो लगाऊँ फिर। काय गा? सुन ले। काय था? ये दे रे। अरे ते काला देखथस रे? तू ठीक गोड़ हावे नहीं के देखा रे। दू ठन तो गोड़ हावे रे। दू ठन आँखी हे। दू ठन आँखी हे। दू ठन नाक के वो तो भुलका हे। सुनत हस बेटी, एती आ तो या। कान घलो हावे गा। ये दे। तू काय नहीं हे कहत रहे रे? सब ला देखे लागथे। अइसे? तोर आदमी आही ना, पाँव पर लेबे, चाय पानी दे देबे, काय खात हस स्वामी कहिके ना, वो पूछही, भात देना वो, साग देना वो, कहीं कुछ पूछही जाना या। सुनत हस? बने समझा दे रे बहू ला। टूरा जाही। ओए, आए। बाबू, दादा, एक कना तो गा। काय कथे का बोलत का? ए वो, ऐसे कहना तो काय? ऐसे मजा आ गया। तो नाम का नाम हे? मोर नाम तो राजकुमारी हे। राजकुमारी हे। राजकुमारी हे। अरे फुल खुश हो गया। ए भांचा, तोर मामी आ गे। नाम ओकर राजकुमारी हे। ए भांचा, ओए कना छे? तोर मामी आ गे, कैसे देख तो। देख ना, निपोर के चला। ते हर जबरा डराता। अरे ये कैसे लड़का। करता यार? ये या। ते कैसे? ए भांचा। आना जे। और इस हाथ भाग। आ भांचा, ए 10 रुपए ले आ। अरे ये पूरा एतिया। हाँ। ये नहीं लग रहा, तेरे से तो चल एतिया। ऐसे कर। खोलवा मुंह के, ईमान से तो। ये दे, ये दे, ये दे। ये बैग में धरो। और जतका बर बिहा करते हैं ना, रुक जाओ, भट्ठा जाओ, इलाहाबाद से टिकट करके दे डोकरा। पैसा, ये जाओ, जा भट्ठा। ये। जोर से, जोर से। मैं ना आज तक कभू नहीं सोचे रहेंव कि मोर दादा अतका कंजूस हो जाही। सही तो मोर बस चले ना, चलती ट्रेन में ढकेल देतेंव। तोर दादा के लागत हो। 14-15 एकड़ एकर खेत हावे। अउ अतका टीप नाक में कंजूसी, हमला भट्ठा बेचथे। तो खाए कमाए बर हे ना, हमर सास ससुर के बात तो राखबे ना, जा लेके जाएला। एकर रंग रूप सब बदल दे, खाहू कमाहू, जाओ। एक काम कर, ते पहिली जा तो, ओ ददा हे ना, तोर दुनों गोठियाहूं कहाथे, जा। आटा मांजी सड़कली हो जाथे का घाम। जाने कैमरामैन, मोर शादी में तो ते नहीं आए, तोला बलाए रहे हंव। का बतावंव, सही तो तोर ना पैसा ना अइसे काट के दूहूं, बतात हंव। पूरा टिपे टिप ला पूरा उड़ा दे रहूं मैं। ये टूरा, ओकर बर नहीं राखे, पार्टी देबे, इहा झर गे ना। त शादी में आ रहिस हो? झरती झारा नहीं देबे रे, चल एती आ। हाँ। सुन तो देखा तो एला। ये। ए, सुन ना। ए, सुनत हस? ए, राजकुमारी। काय? ले भात दे मोला। भात? त भात नहीं देबे? भात दे। चल, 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 भाई के निकलबो, चल। इकर भाई के भात बासी खाना ही बेकार हे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, राजमाता खल्लारी की, भारत माता की। बोलो खोपड़ी पाट पावन धाम की। दाई हो, ददा हो, भाई अउ बहिनी ला, संगी जहुरिया ला, अब अंतिम पड़ाव में आगे हवन। आप मन के सबसे विदा लेना चाहत हन। भूल चूक होइस होही, हमर पहला गम्मत रहिस हे अउ हमर दूसरा गम्मत रहिस हे मया के बरसा। कोन कोन गाँव हे जी? मया के बरसा। मया के बरसा नहीं हो, रंग बरसा। रंग बरसा। अउ अमलोर पाट। अमलोर पाट सिवनी के डहर ले छोटे छोटे लइका मन, गलती होइस होही, तेला भूल चूक ला क्षमा करहू, माफ करहू। आप सबसे हमन विदा लेना चाहत हन।